सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला मोर यूट्यूब चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग में आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, अभी बज चुके हे 12 और मैं आज कहीं जाने वाला हूँ और जेन दिन के मैं बहुत इंतजार करत रहे हूँ, वो दिन ह आज आ गे हवय संगवारी हो। तो आप मन बिल्कुल ब्लॉग वीडियो में बने रहो और देखा वैसे वो कौन सा दिन है जेन ह आज आ ही गे हवय, तो आप मन बने रहो। मैं आ गे हूँ अभी महतारी वंदना के फार्म भरे ला। तो मैं तो आए हवं, तो ए मेरा अभी महिला मन बैठे हुए हैं और बहुत भीड़ रहिस, तेन ह कम हो गे हवय। का वाले फार्म भरवाए हव अभी? का वाले फार्म भरवाए? पैसा वाले भरवाए ना। का पैसा वाले, बता? महतारी वंदना, है ना? कतका मिलही? 1000। हाँ, तेखर का ले हा? साड़ी। तै का लेबे? का लेबे? इमन 1-1 हजार के फार्म डलवा ला हे, नान नान लइका मन में खेले ला हे, संग दे ला हे, उ मन ह। शाम के टाइम हो गे हे संगवारी हो, मैं आ गे हवं काम ले, अउ काम ले आए के बाद म मैं ह एदे अभी बाहर म निकले हवं, तो बाहर म निकले हवं, देखथंव तो इहाँ तो भाई क्रिकेट के बड़े बड़े खिलाड़ी मन एदे क्रिकेट खेलत हवय। एदे मोर पड़ोसी हा, एती दे, हाँ, एदे इमन गेंद खेलत हे, सबके गेंद खेलई चलत हवय। इमन ह ना रोडेच म जादा खेलथे, डेली खेलथे इमन ह रोड म, ओतना कहिबे तभो बात ल नइ मानय। ए दे मिट्ठू घला अकेला हो गे हवय, अउ दादू मन ह मोबाइल के चक्कर में हे। दादू, का करत हव? क्रिकेट खेलबो। आज हो गे रहिस अकेला, अकेला हो हे। ते दे चिल्लावत हे, ससन भर चिल्लाही ह। अउ जब भी मैं मोबाइल ला सामने म लाथंव, ते ह चुपचाप मोर मोबाइल ला देखथे। मिठू। तो संगवारी हो, मैं तो आज चले गए रहे हंव मातृवंदना के फार्म भरे ला। तो महिला मन के फार्म भरे हंव, पाँच छः महिला के फार्म भरे हंव। अउ महिला मन ह 2 दिन से तो बहुत ज़्यादा भीड़ रहिस हवय, एकदम से ज़्यादा, मतलब के ऐसे रहिस हवय कि थोड़ा से भी मतलब के फोटो लेके मोर पास टाइम नहीं रहिस हे, तेन नाम से नहीं बनाए रहे हंव, लेकिन आज कम रहिन हे महिला मन, तेन नाम से मैं बना लिए हंव। तो आप मन ला दिखाएच हंव मैं ह वीडियो के माध्यम से, तो आप मन देखेच हो, इतना खुश रहिन हे महिला मन ह, बहुत ज़्यादा खुशी बोले तो बोलत रहिन हे भाई, जब ले सरकार ह देबो बोले रहिस हे, तब ले तो हमन ह बहुत ज़्यादा मतलब इंतजार करत रहेन, त वो इंतजार हो गए आज हम खत्म बोल के। तो आज हम फार्म भरे ल गे रहेन संगवारी। अउ मोर घर आ गे हे मेहमान, अउ मैं बनाहूँ अभी चाय। तो संगवारी हो, हमर तो अभी चाय बन के हो गए रेडी भाई, लाल चाय हम पीथन। तो संगवारी हो, हम अब चाय ला दे ला जाबो। ए दादा, काबर लाए हस भांची, अभी ए ले। पी के तो आए हंव। ले जी, पहुना आथे तेन मन पीथे। तो संगवारी हो, अभी बज चुके हे 7, अउ मैं आज पहुना आए हे ना, तेन नाम से मैं बनात हंव अभी चिकन के सब्जी। तो ए दे आप मन देख सकत हा, मोर चिकन हा मैं हा तरत हंव संगवारी हो, अउ पहुना आए हे तेन हरे मोर मामी। तो मैं तो आप मन ला नहीं मिलाए हंव ओखर से, काबर ओहा मोबाइल में आए बर लजाथे संगवारी हो। तो चिकन के सब्जी बनाहूँ तो रोना धोना तो बनथेच संगवारी हो, काहे के मैं हा प्याज ला भी काटहूँ, तो प्याज ला काटहूँ तो ये दो मत के तो बातें नहीं है भाई, मोला रोना जरूरी हवय। तो अभी 8 बज गे हे अउ हमन ह खाना बनाते हमन। अउ ये दे दादू मन बर कचौड़ी लाहे, त हमन कचौड़ी खाथन संगवारी हो, अउ बहुत अच्छा लगथे ह। आ दादू, आ तहूँ। मोला नहीं। मस्त लगत ना? ले ना, खा ना दादू। अरे आ। नहीं, गुड़ाखुर धरे हंव, खा लेबे। तो सब्जी मैं तो बनाए बर चालू हो गए हंव। ये दे मैं हा अभी मुर्गा सब्जी ला अभी तल के निकाल लिए हंव। ओकर बाद में ये दे मैं सब पूरा जितना भी पेस्ट तैयार कर रही हूँ, वो सब पेस्ट ला अभी डालत हंव। अउ मैं टमाटर घलो डाल दे हंव, दो ठन टमाटर डाल दे हंव संगवारी हो। ये दे नमक ला डाल देवत हंव, ताकि टमाटर ह अच्छा से हमर पिघल जावय। अउ ये दे सब चीज ला मैं ह डाल डरे हूँ। अउ मैं धीरे धीरे अगर दिखाते हूँ आप मन ला तो आपो मन बोर हो जाता, एखर ले अच्छा मैं थोड़ा जल्दी जल्दी करे हवं। अउ मोर हल्दी हो गे रिहिस आज खतम संगवारी हो। ये दे मैं ह भूंज के तैयार करे हवं। अउ फिर अभी ये दे मोर सब्जी बन के हो गए रेडी। तो संगवारी हो, हमन तो खाना पीना खा पी के हो गेन अभी रेडी। आप मन वीडियो ला देखव, लाइक, शेयर और सब्सक्राइब बिल्कुल करो संगवारी हो। आप मन ला हम कल नया ब्लॉग वीडियो म मिलबो, तब तक के लिए राधे राधे।